सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे सिनोर मोतिहारी। देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा। सखी देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा। खड़ा कर तारे साजे हथियार भातार पागला गइल बा। खड़ा कर तारे साजे हथियार भातार पागला गइल बा। सखी देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा। सखी देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा। खड़ा कर तारे साजे हथियार भातार पागला गइल बा। खड़ा कर तारे साजे हथियार भातार पागला गइल बा। गोर सखी बाटे उपरिया हर घड़ी रहे उ घर के भीतरिया। हम बानी गोर सखी बाटे उपरिया हर घड़ी रहेला घर के भीतरिया। पर के बीचे अपने उ नीचे हमारा के राखे उपरिया। करे हमारा से अजबे उ प्यार भातार पागला गइल बा। सखी देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा। कोरा में धके दबावे दुनु फाइल हरदम खियाई तब रहे भुखाइल। कोरा में धके दबावे दुनु फाइल हरदम खियाई तब रहे भुखाइल। उठावा के लाली चूसे हाली हाली तब रहे छुछुआइल। सहर जात बारे हमारो लाथार भातार पागला गइल बा। सखी देखिए के हमारो जोगाड़ भातार पागला गइल बा।
लागता हाली से कदिलर कोरो ऐसन भातार बारे रामानंद बलोरो लागता हाली से कदिलर कोरो ऐसन भातार बारे मीनू बलोरो संदेश संगम दिनू जिया मन तुरदी है मरई के कोरो दिलिया के कपड़ा उतार भातार पगला गइल बा सखी देखिए के हमारो जोगार भातार पगला गइल बा सखी देखिए के हमारो जोगार भातार पगला गइल बा सखी देखिए के हमारो जोगार भातार पगला गइल बा खारा कर तारे साजे हथी